आज 16 जुलाई एतवार के अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर ओर से बिनागुड़ी में एगो सांगठनिक बैठक करल गेला, जेकर में तराई डुअर्स से संगठन का सदस्य मने उपस्थित रहल और आने वाला समय का रणनीति के लेके विचार विमर्श भी कर। आज ई दिन विशेष करके उपस्थित रहल अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर सदस्य डॉक्टर जय प्रफुल्ल लाकड़ा, हेमंत कुजूर, मनिता महली संग और भी सदस्य मने। एक जागरूकता अभियान में के हमरे का करब, अपन जो उद्देश्य है, ऑब्जेक्टिव है हमारे संगठन का, तो जागरूकता अभियान में हमरे आज बिन्नागुड़ी में हमें जे अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर एक बैठक बोलाल रहे, जेकर में हमें कोऑर्डिनेटर टीम के इनवाइट कर रही, जे कि हर एक ब्लॉक से, हर एक जगह से एक एक जन कर के आए रहे हैं इस मीटिंग में। और यहाँ हमें बात कर ली, बीते जे 6 महीना में हमें जे भी काम कर ली, 6 महीना में हमें कहीं पे बहुत सारा आंदोलन या बहुत सारा लड़ाई या मांग के लेके हमें जे काम कर रही, उस विषय में भी चर्चा होलक। और साथ ही आवे वाला दिन में किस लेवल में काम करे के और हमिन कर फ्यूचर प्लानिंग का है और हमिन के का का सरकार से मांग करे के, उस विषय में भी बात होलक। और यूसीसी के लेके भी यहाँ चर्चा होलक और फैक एसटी और हिंदी भाषा के लेके भी हमिन आज बात कर ली और ढेर सारा रणनीति बना ली, जे कि आवे वाला दिन में हमिन किस लेवल में काम करे सकब। आने वाला दिन में तोरे मन कर मेन मोटा मोटा जो रणनीति का हो सकेला? जैसे कि हमिन कर इन फ्यूचर जे रणनीति है, जे हमिन ओकर में खास करके एखन चर्चा जे होती यूसीसी के लेके, तो ज़्यादा हमिन ओकर में ही ध्यान देवत ही कि यूसीसी लागू ना हो और लागू होने से हमिन के, खास करके आदिवासी समुदाय से जे आही हमिन, उमन के बहुत ही बड़ा एक सदमा पहुँच है जाइन के कि इठो लागू होने से हमिन लेकिन कितना हानिकारक है, तो ओकर लेके गिन भी हमिन काम करत ही। और फैक एसटी के लेके तो हमिन ऑलरेडी करत ही भी और ढेर सारा चीज़ जे कि मांग है सरकार से, जैसे कि हमिन कर और जगह में गिन और स्टेट में हमिन देखिला कि लेडीज़ और जेंट्स कर अलग अलग सीट होवेला बस में जब सफ़र करीला, लेकिन हमिन कर हियाँ देखिला कि मेल फीमेल दुयो एक जगह में ही बैठ के सफ़र करें, तो हमिन के काफ़ी काफ़ी हद तक बहुत ही अनकम्फर्टेबल फील होवेला, जे कि हमिन बैठ के गिन एक मेल और फीमेल बैठ के गिन जब सफ़र करें, तो ओकर मांग के भी हमिन हुआ मेंशन करा थी। और जैसे कि चाय श्रमिक के लेके गिन जे राइट ऑफ बेस्ट वेज है, ओकर लेके करा थी, मिनिमम वेज। और जैसे कि जमीन कर पट्टा के लेके गिन ओकर में गिन तो वो कहीं तक हो चुई है, लेकिन फिर भी हमिन के लागत है कि वो चीज़ सही नहीं है, तो ओकर लेके भी करब। और लैंड राइट के लेके गिन बस ओहे ढेर सारा चीज़ मुद्दा है जे कि हमिन आवे वाला दिन में गिन काम करे। मैं मनीता महली, एथलबाड़ी शिशु झुमरा से और मदरी ब्लॉक से। जोहार। आइज हमरे मन बिन्नागुड़ी के इस धरती में जमा हो रहे अखिल भारतीय मुक्ति मोर्चा के तरफ से। विगत जे भी हम इनके 6 महीना में काम हो ही रहे और आने वाला जे 6 महीना है, उकर में का का काम करो और साथे हम इन किस प्रकार से काम करो, किस प्रकार से आगे जाके लेके जाके सब कोई के संगठनिक विस्तार से लेकर हम इनके का का डिमांड्स हो सकेल, हम इनके जे जे भी मुखिया डुअर्स तराई में जे भी एखन आदिवासी मन से वंचित होता है, वो सब मुख्य मुद्दा मन के लेके चर्चा कर ली। साथ ही साथ एखन जे भी केंद्र सरकार द्वारा पारित जो यूसीसी है, उके लेके भी चर्चा कर ली और उकर लेके एक ठो मत बना ली कि केंद्र सरकार सरकार से हमें आग्रह करेल कि यूसीसी से आदिवासी समुदाय जो है, इके अलग रखल जाए, काले कि हम इनके इकर से असुरक्षित महसूस होते। इकर से हम इनके लागत है कि संविधान में हम इनके जे भी अधिकार, राइट्स मन मिलला है आदिवासी, जैसे ज़मीन के लेके कोई अदर कास्ट किने नहीं सकेना, फिर हम इनके एट्रोसिटी एक्ट लेके हम इनके जे भी हमारे ऊपर मानहानि के केस होल या फिर गाली गलौज के केस होल, ई एक्ट ऊपर मन प्रभाव पड़ी के कि यूसीसी के लेके भी हम इन खंडन करेल और इके हमें सरकार से आग्रह करेल कि हम इनके आदिवासी मन के इकर से अलग रखो। साथ ही साथ जितना भी हम इनके राइज विभिन्न ब्लॉक से अगुआ मन आए रहे हैं, सब ऐसे ऐसे चर्चा कर ली और संगठन के किस प्रकार से विस्तार करो और हम इन 6 महीना के रोड मैप बना ली और आगामी दिन में इखे ली के हम इन रोड मैप के अनुसार काम करो। हम इनके जे भी जागृति अभियान मन रुकल रहे, फिर हम इनके आदिवासी लैंग्वेज, हम इनके जितना भी शैक्षणिक संस्थान में हम इनके अपन भाषा से एग्जाम देवे के नहीं सकीला, उकर लेके भी हमार काम चलत रहे, उ काम मन के फिर से शुरू करब। और हम इनके जे भी राज्य सरकार और केंद्र सरकार से दावी है या फिर जो लड़ाई है, वो लड़ाई आगे भी हम इन इसी प्रकार से हमें जोरदार ढंग से हम इन करते रहो। कहाँ कहाँ से आए रहा हैं? आज हम इनके कुमारग्राम ब्लॉक से लेकर हिने माल बाजार ब्लॉक, मेटली, बानरहाट, फिर तराई से भी कुछ आए रहा है। सब कोई के मिल के हम इन आज ई सभा के संपूर्ण भावे से अच्छा सुंदर ढंग से कर ली और संपन्न कर ली। तो एकर परिचय। मोर नाम हेमंत कुजूर, हम इन सेंट्रल कमेटी के अगुआ।